राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, देख, ऐतवार का दिन है, जो सतगुरु की हुक्म होगा, उननै बुलाणा सै तो बोल जाएंगे। नहीं, सत्संग तो सतगुरु ए करै है, इंसान के करेगा? इंसान के बस की बात कोनी। इंसान तो सोचेगा, बुद्धि तै काम करेगा। यो बुद्धि का काम कोनी, बुद्धि छोड़नी पड़ेगी। बुद्धि छोड़ेगा अर करनी करेगा नी, जिद कुछ हमनै थोड़ा बहुत सार मिलेगा। अर नी, हम न्यू सोचां, मैं यो कहूँगा, यो कहूँगा, तो म्हारै धोखा है, वो सत्संग नहीं सै। ना कह्या जागा, कह्या कुकर जागा, हमें तो फिर ये संसार की बात चुग चुग के न कमांगे। सत्संग एक इसा चीज हो सै, जो करणी का मार्ग सै, करै भी गा नी, तो सतगुरु ते इसी मौज बख्शेगा, उसका अपणा आपका पता लागण लाग जाएगा उसती। जो आपनै पिछाण लागेगा नी, जिद दूसरे कानी चालेगा। नहीं, हमें न्यू सोचां दूसरे नै पिछाण ल्यांगे, के पिछाण ल्यांगे? आपनै तो पिछाण पहली। सतगुरु न्यू कह सै, इंसान तू क्यों आया था, के करणा था, के तू कर रह्या सै, तू तेरी पिछाण कर, तू कड़ै तै आया था अर कड़ै तू जागा। किसे तेरे डले ढूंढण आए थे हमें इंसान, यो बेटे, पोते, धी, जमाई, भाई, कुणबा, ब्याह, थ्याह, सारे करण सै, ये तो काम है। इस तरह नहीं आया था तू, मालिक का मिलण का यो जरिया सै। यो जरिया एक सिर्फ सत्संग ही तो सै। यो सत्संग करे, सत्संग जिद होगा, उसका संग करेगा किसका? सत का। सत का भी संग करया सै नी, वो ही सत्संग सै। नहीं तो भाई, चार बात सीख के न के कह जाएंगे आप, के दूसरे पर असर होगा? आप तो किमें करया कोनी, अर दूसरे नै न्यू कहां इस तरह चाल, वो कदे भी नहीं चाल सकै। पहली आपकी घेटी में गुंठा दे के दूसरे की में दिया जा सै। उस टेम पर देख, महाराज जी आली टेम पर तो होक्का बीड़ी सारे पिया करदे, अर आश्रम में भी होक्का टेक राख्या था, ताकि होक्का ही पीणे कोई न कोई आ जे। अर ईब देखो, ईब देखो, कोई बराबर को भी लिकड़दा, ओड़ै धुम्मा कोनी दिखदा। यो सतगुरु चाहो कर सकै सै। महाराज जी नै बेरा था, आगे भी जाई आपे हो जाएगी। महाराज जी तो कहा करते, हम तो सूड़ काटण नै आए सां। क्यों, सूड़े तो काट्या था, बिजाई तो ईब हो सै, ओड़ै हुक्का, बीड़ी, पान, तमाकू, ओड़ै के थारै भी उड़ै कोई पीवै सै? तो जिद करके कहाँ, सतगुरु चाहो कर दे, सतगुरु कर दे, इंसान के कर देगा? सतगुरु कहो वो कर देते हैं। देख फेर भक्ति या सै, सतगुरु कहो नी उस तरह कर दे। इब हम न्यू कहां साधन अभ्यास में बैठ जावांगे, 6-6 घंटे भजन कर लेंगे, के कर लेगा? तू सतगुरु पर विश्वास तो करके देख ले, तेरा बेड़ा पार हो जाएगा। किसी का भी काम कोनी रुक्या आज तई। इस संसार में आया था, उन्नै विश्वास करया था। किस पर विश्वास करया था? भरोसा सतगुरु पर करया था। हमें भरोसा करां, भाई, प्रेम, कुटुम, यो करेगा मेरा काम, नहीं, यो धोखा सै। इन कानी तै तू मुंह मोड़ेगा अर सतगुरु कानी भी जुड़ गया न, जिद सतगुरु तन्नै जुगत बतावेंगे। जुगत के बतावेंगे? तेरी रहणी बणवावेंगे। जिसके पल्लै रहणी सै नी, उसकै सारी चीज ओड़ै आ जाएंगी। कहणी रहणी के मैदान में कहणी आवै जा, कहणी पीसै पीसणा, रहणी बैठी खा। ए इंसान, तेरी रहणी मजबूत सतगुरु ए बणवा सकै सै, नी या रहणी नी बणेगी। हमें रहणी के कहां तो सां किमें, अर थोड़ी बार में पावांगे, कड़ै ठेक्यां में पावांगे वास्ते। बात कहो सै वा भाई, अच्छा थोड़ी बार में देख, अर ईब कड़ै बैठ्या सै। नहीं, कहोगा इसी करके दिखा। सतगुरु कह सै जिद असर होगा, उस बात का असर हो सै। एक तो गोली मारी जा सै हाथ में लेके न, अर एक देख बंदूक में घाल के मारे सै नी, जिद घायल कर दे, हाथी नै बिगेड़ दे सै। तो हमें न ये बात तो कहण आले बहुत घणे थे, सतगुरु के धोरै जावां सां, जिद म्हारै असर क्यों हो सै? उन बाणियां में क्यों असर सै? वो बाणी कमायोड़ी सै, वो बाणी ऊँ कोनी। महाराज जी कहोगे वो एक काम हो जाएगा। क्यों उनमें इतनी पावर सै, दृष्टि में भी पावर सै, वचन में भी पावर सै। कहे आज नहीं, आज देख लो संसार में जो सतगुरु का बढ़ायोड़े सैं, वो तो बढ़ गए, और नहीं तो भाई इंसान का बढ़ायोड़ा के बढ़ जाएगा। तो जिद करके कहा, सतगुरु कहो नहीं उस तरह कर दे तू। उस संसार हंसे तो हंसण दे, संसार न रूसे तो रूसण दे, सतगुरु ना रूसणा चाहिए बस। सतगुरु राजी तो करता राजी, काल कर्म की लगन बाजी। यो काल कर्म का के सै, यो सारा म्हारा कर्मां का खेल सै। इंसान कर्म काटण का जरिया एक यो है सै। भजन सुमरण ध्यान तै तो कोनी कट रहा, हमें सेवा तो कर द्यांगे किसे की। तो हमें देख कितनी सेवा करो सो, कोई रोटी पो सै, कोई किमे करे सै, या सेवा ही तो सै। आपकी खातर भी सारी हाण कराएं सां, आपका परिवार की खातर भी कराएं। असली परिवार तो यो सै। कोई कोई भाई बेरा नी कड़े कड़े तै आवैगा, अर आके न प्रसाद लेगा तो वह फल किसने मिल्या? तो हमें पोई सै, सब्जी बनाई, रोटी बनाई, प्रसाद बनाया, वो फल तो उनने लाग गया। किसे का भी कोनी, न्यू सोचो यो मेरा सै, नहीं, किसे का भी कोनी। यो सै तो सबका है सै, अर मालिक किसे का हुंदा है कोनी, वो तो सबका हो सै। वो जात पात भी कोन देखदा, ऊंच नीच भी कोन देखदा, गरीबी अमीरी भी कोन देखदा। वो न्यू सोचे इस पर मौज कुकर होगी। वो तो देखे सै प्रेम, तेरा सतगुरु तै प्रेम किसाक सै। प्रेम कहने तै कोनी, मैं इसा करूँ सूं सतगुरु तै प्रेम, मैं इसा करूँ सूं। प्रेम करेगा वो के कहेगा, प्रेम तो दिखेगा, करनी करेगा वा दिखेगी। कदे न्यू सोचदा नी, कहा नी, पाणी भी देख चालदा कोन दिखदा, नहीं, यो सूरज भी चंद्रमा चालदा कोन दिखदा, बढ़दी बेल भी कोन दिखदी, साधु सुमरदा भी कोन दिखदा। वो सारी चीज दिखेंगी। साधु सुमरदा भी दिखेगा, तन्नै बेल बढ़दी भी दिखेगी। क्यों? उसके फल भी लागणे शुरू हो जाएंगे, तो बधै सै जिदे उसके पत्ते बदले। और इसे तरह यो चंद्रमा भी देख चालदा दिखेगा। चाहे कोई भी चीज हो, कर्म करेगा नी, वा दिखेगी। इन यो कर्म पहली यो करया करदा, अर इब यो कर्म करै सै। तो इंसान नै न्यू ना सोचो, कर्म करण की आजादी सै, अर फिर भोगण की खातर न्यू सोचदे होगे, और कोई भोग लेगा, कोई कोनी भोगै, तैं भोगेगा। जिसा गुआर बोगा, गुआर काट लिए, ज्वार बोगा, ज्वार काट लिए। तो या ना सोचना चाहिए, हमें कर्म अच्छा करना चाहिए। फल मिलो या ना मिलो, फल की आस छोड़ दे। फल की तू सोचे ना, ना मन्नै यो मिल जाएगा, मैं या सेवा करूँगा तो ना, कुछ भी ना सोचे तू। सतगुरु तन्नै देगा जिसा तू ले लिए, ईब देगा, आगे देगा, तू ईब मांग लेगा तो वह तो नौकरी होगी तेरी। नहीं, इसकी आस छोड़ दे जमाए, कुछ भी ना मांगे। सतगुरु आगे तन्नै दे सै, के दे सै, के ना दे सै, वो तो उन पर छोड़ दे। फिर देखिए, तेरा यो जगत भी बन जेगा और अगत भी बन जेगा। जो भी आया सै नी, कोई संत तो आवै सै जगत बनाण नै अर अगत बनाण नै, अर कोई आवै सै अगत नहीं। सतगुरु के धोरै जाओ, पहली जगत नहीं सुधरेगा तो अगत कुकर बनेगा। हाँ, मन्नै वो खुदा मिले सै तो म्हारा जगत भी सुधार्या अर अगत भी। जगत नहीं सुधरेगा तो अगत का के भरोसा, मन्नै आगे अच्छा होगा ना होगा। तो यो जीवन खराब हो रहा सै म्हारा। नहीं, यो जीवन तू दिखा करके नै, करके दिखा, दूसरे बतावेंगे यो ठीक सै कि ना ठीक सै। ए इंसान, तू भरोसा करके लाग तो, तू भूखा कोनी मरै। हमें न्यू सोचां मैं छोड़ दूंगा तो भूखा मर जाऊंगा। छोड़ना के सै? तेरे ख्याले तो बदलने सै, तेरा और किमें भी कोन छोड़ना। यो काम छोड़ दोगे तो वे भूखे कोनी मर जाओगे, दूसरे का अधीन हो जाओगे। तेरे विचार बदलने सै, विचार भी बदल गए, उसका बेड़ा पार होया सै। आज उनके गीत गाण ला रहे जो हमें उनकी कीर्ति गावां सां, उन्हें यो कर्म करे थे। आज टेम सै, आज तन्नै वो टेम सै, वो कर्म तू ईब कर सकै सै। फिर ईब तो म्हारै खाज कोन चालै, our new कह दे, हमें बेटे पोते होए पाछै, बूढ़ा होए पाछै करांगे, के सै? कर्म करया जागा तो जुआन करेगा। कह रण, भक्ति, दान, ये तीनों काम जुआन के सैं। अर या टेम गई लिकड़े, फिर बुढ़ापा आ जाएगा, फिर के कर लेगा? ये मौका पड़्या सै, ई बरगा बखत नहीं मिलेगा। बखत लिकड़े पाछे फिर पिछतावा ही पिछतावा रहेगा, ना तो किसे का हाथ आया। आज का दिन लिकड़ जाएगा तो कुकर हाथ आओगा? तो इसे तरह हमारी जिंदगी सै, ऐसे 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 जाण ला रही सै। सतगुरु नू कह सै, इस टेम की कदर कर। टेम की कदर कोनी करदे, बखत आओगा जिद वो टेम तेरे एक सेकंड भी उकचुक कोनी होण देगा। जिद तन्नै टेम का बेरा लागेगा, अरे मैं तो पहली चेत्या ए कोनी था, फेर के सै? फेर बेरा नी कोसी कोसी जोनियां में जाणा पड़ेगा, बेरा नी कद माणस ओळा मिले या ना मिले। इब तो हमनै मिल रह्या सै, इब सतगुरु मिल गया, बताण आळा मिल गया, फेर क्यूं बैठे सो आड़े? तमनै बताण आळा मिल्या, तमनै बताण आळा मिल्या, इंसान तेरे यो काम आओगा। ते देख ले, संसार में कोई भी आया सै, तो यो कर्म करया था, उन्हें यो ए करया था, यो ए कर्म तैं करे। तो सेवा सिद्ध सफलता, सेवा विजय अपार, सेवा में मेवा मिले, सेवा में करतार। जो भी आया था सत्संग, या सेवा ए तो सै, या सेवा ए सै। जिसने किसे की सेवा किसी मिल जे सै, किसे ने किसी मिल जे सै, तो सतगुरु की दया तै देख, या हमनै टेम मिली सै, या दूसरे के जीवन की खातर तू थोड़ा सा लगा के तो देख, जिंदगी टपा देगा आपका परिवार की खातर। परिवार तो असली यो सै हमारा। देखो, इसमें देख, हमें न्यू सोचां नहीं, परिवार नै इकट्ठा करके नै मैं भक्ति कर लूँगा, कदे भी इकट्ठा कोनी होवे। तू तेरा कानी तो छोड़, उन कानी तो मुंह मोड़ दिया, फिर तेरे गैल हो जाएंगे, नहीं कोई भी काबू कोनी आया। इंसान नै यो ही तो मारस है, मेरी का रोग पसरिया, बोल्या त्रिगुण ताप जबर आसी। ए इंसान, ये तेरे कोनी, यो तेरा कर्म सै। कोई बाप मांग रिया सै, कोई बेटा मांग रिया सै, कोई बहू मांग री सै, अपना लेण देण सै, यो पूरा होया, सारे आप अपने जांगे। बेरा नी कितने जुग टप गए तन्नै आंदे नै, जिद कड़े थे वो गलड़ा ए कोनी था तेरा सत्य, तो यो सत्य कुकर हो गया? इसमें तू काम करे जा, यो सत्य सै, इति सत्य मान, इसमें कर सकै सै। क्यों भक्ति कर्म करेगा इंसान, चोला में कर सकै सै, यो सत्य सै। अर इसकी तो बिरथा खोण ला रिया सै, हमें इसकी कदर कोनी करदे, न्यू सोचां इंसान हूँ सै। अरे इंसान, तू के खाण पीण की खातर जलम लिया था? न्यू बता, यो कर्म करण की खातर लिया था, कर्म कोनी करदे, कर्म नी करांगे तो म्हारा न्यू बता, अपणा आप कानी कह द्यां हमें मुक्ति, मुक्ति कुकर, मुक्ति तो बहुत दूर सै। या तो देख ल्यो, हमें किसे तै मुक्त सां किमें? हमें सारयां के बंधे पड़े सां, मुक्ति कुकर होगी या बता। फिर इनके में रह जाइए, इनके में मुक्ति करण का तरीका तन्नै सतगुरु बताओगा, जुगती दे देगा। इंसान, इनके में तै तू लिकड़ेगा तो तन्नै तंग पाओगा, तन्नै जुगती सी बताओगा, वा जुगती तै लिकड़ सकै सै। संत महात्मा जो भी आ संसार में, उननै या जुगती तो दी सै, भक्ति के एक जुगती सै। जुगती बिना लिकड़न कोन देगा कोई भी। क्यूंकर कोन लिकड़न देगा? हमें न्यू कहां मन्नै मिल गया, न्यू हो गया, तो धोखा सै। जो तो नीचा बन जेगा भाई, मन्नै क्यां का बेरा ए कोनी, मन्नै क्यां का बेरा कोनी, जिद करके नै इस संसार में तै लिकड़ सकै सै। क्यूकर लिकड़ सकै सै? जो भी एक बारी भी जा सत्य बोल्या था मंसूर, देख ले, सूली पर चढ़ गया था, सूली पर चढ़ा दिया था। या अवस्था जिसमें भी आओ सै नी, वो अपने आप में कोनी रहंदा। क्यों? वा अवस्था ऐसी सै, जे अगर अपने आप में होंदा, तो फिर मंसूर नै न्यू बोले, जाओ, इसी कुएं में गेर द्यो और डले मारो ऊपर तै, ऊपर तै डले मारे पांच पांच सारे। और उसकी बेबे थी मंसूरी, जो उस टाइम पे भाई राजा का हुक्म था, नहीं जाओ तो राजा सजा देवे। हैं कि मंसूरी जिद गई नहीं, उसकी सोचा तैं इब मारेगी कुकर, हैं कि उसके भाई के जाणू तू फूल मार दे। फूल भी मारे नहीं, जिद मंसूर नै किलकी मारी थी। अरे बोल्या, यूं बोल्या, भाई, यो पत्थर मारण लाग रे जी, तेरे दर्द कोनी होया? बोल्या, इननै तो अज्ञानी थे, बेरा ए कोन था। तैं फूल मार क्यूकर दिए, पत्थर तो ये थे। ये तो तन्नै इस अवस्था का बेरा नी, बेरा था तो तन्नै न्यू बेरा भाई इस अवस्था में जा रह्या है, तू फूल मार क्यूकर दिए? क्यों तन्नै डर लाग्या राजा तै, परिवार तै, लोगां तै, उस मालिक तै, खुदा तै डर नी लागदा? हमें उस खुदा तै कोन डरदे, हमें संसार तै डरां सां। जै सतगुरु तै डरैगा नी, वो गलत काम करै ही कोनी। क्यों कोनी करै? सतगुरु तेरे अंग संग साथ रहै सै। फेर हमनै दीखदा कोनी, ये म्हारी आंख मीच री सै। हमें इस माया रूपी खेल में इसे फंस गए, इसतै बाहर ना हमनै बेरा ही कोनी, दीखदा ही कोनी, 4 मिनट भी कोनी बैठण दे। ध्यान समाधि तो हमें लगाओ ये नी, शाम नै सवेरी तम बैठ के तो देखिए, यो मन बैठण ए कोन देगा, क्यूकर कोन बैठण देगा? यो माया का आशिक है, यो माया कानी भाजेगा। तम बैठोगे कड़ै, जागा थोड़ी बार में ध्यान करोगे, वो कड़ै सै। यो ध्यान कुकर लागेगा या मानांगे कुकर? इनके में बड़े बड़े ऋषि मुनि महात्मा थे, उन्हें बड़ा बड़ा यो त्याग करया था, तप करया था, सब किमें छोड़ के न लिकड़ गए। इसा सस्ता राम होंदा तो कोए कर लेगा। सस्ता राम कोनी, सस्ता राम तो सै, हमें औखा बणाए दिया, क्यों संसार कोन छूटदा? संसार में हमें रचे पचे इसे सां, जब अगर ओ आनंद आ जा, फेर तो हमनै बेरा पड़ेगा। कहा नी, शब्दे मारे मर गए, शब्दे तजिया राज, जिन यो शब्द पिछाणिया। जो भी आया था संसार में, उन शब्दे तो पिछाण्या था। वो इस संसार में धक्के खांदे कोनी हांडे, ना तो उनकी आती वो गए कदे भी और ना जावें, संसार में उरे रहेंगे। क्यों रहेगा के शब्द, वो तो कदे अजर अमर अविनाशी सै, वो तो ना तो कदे गया। परमात्मा का कोई रूप नहीं सै, परमात्मा का रूप पे तो यो बैठ्या सै, उसका के रूप है? वो अरूप सै। सतगुरु नै हमें पिछाणांगे कुकर, उनका कोई रूप कोनी। क्यों कहा स्वामी जी, आ प्यारे मैं समझाऊं, रूप हमारा न्यारा। वो न्यारा रूप सै, जितने ताईं मैं दूंगा नी, स्वामी जी कह सै, जितने ताईं मैं सहारा नहीं दूंगा, उस रूप नै लख नहीं सकदा। देहधारी बिना तो हमनै वो रूप मिले कोनी। क्यों? जो भी आता देहधारी हाजर नाजर, उन या ताकत दीनी सै, आपका वचन की, वाणी की, दृष्टि की, सारी की पावर दी सै नी, जिस जाएगी नी उसकी आत्मा जागी सै। आपकी आत्मा नै तो पिछाणनी सै, और हमें पिछाण करां सां दूसरिया की नहीं, दूसरिया की नहीं करनी। हमनै पिछाण आपकी करनी सै कि इंसान तू यो ही काम करने आया था। अरे यो बड़े बड़े करदे आए थे, गलत भी करया था हमनै। अर यो तो माणस होणा एक बाणा मिल रह्या सै, राम भजन का यो ही तरीका सै। सत्संग आया था, उन्हें सत्संग ए तो करया था। तू ठीक सै, ध्यान समाधि तो कोनी कर सकदा, मीठा तो कोनी बोल सकदा, दूसरे नै कठोर तो ना बोल। दूसरे नै तो अगर आत्मा किसी की सताए दी, वो परमात्मा का रूप सै उसमें। यानी गरीब नै जै सताए देगा अर गरीब रोए भी देगा नी, तो तन्नै तीन जहान तै खोए देगा। अर हमें के करां, गरीब नै सताणा चाहवां सां। आप तै बड़े नै कोई कोनी कहणा चाहवै, कुकर कहोगा, वो बड़ा तकड़ा सै, वो मुझे डर लागेगा, जाणू तै माड़ा सा भी इसके स्यामी बोल दिया तो। तो जिद करके कहा, हमें गरीब नै सै नी, उसती सताणा चाहवां हां। तो गरीब असल में तै गरीब बण जा। गरीब किस तै गरीब बण जाएगा? इस संसार तै गरीब बनना पड़ेगा। गरीब के है, सबकी सहनी पड़ेगी, तन्नै ओटनी पड़ेगी। यो गरीबी धारणी सै, गरीब कोनी रहो तो अमीरां का अमीर हो जाएगा। वो खजाना मिल जाएगा फिर तन्नै। वो खजाना कौन देगा? सतगुरु या जुगत बताओगा। क्यों, सबकी सहन सीख जाएगा तैं, सबकी ओट लेगा, आपका भेद देवे कोनी, अर औरां का भेद तन्नै आपे पटण लाग जाएगा। तेरा भेद पट गया तन्नै जी, दूसरे का बेरा पटेगा इंसान, इसका मन में के सै, क्यों तेरे मन की पिछाण करवा दी सतगुरु। यो मन किसे के काबू आया ही कोनी आते ही, मन के मारे मर गए, बड़े बड़्यां नै मन नै गेर दीने। सतगुरु पर सै इसकी जुगत, सतगुरु इसकी लगाम खींच के नै अर तन्नै वा पकड़ावैगा। इंसान इस तरह चालिए, यो मन बड़ा ले जेगा जी। तू सतगुरु नै याद कर लिए, दाता, मेरे यो काबू का कोनी, मेरे काबू का कोनी, मेरे तै बाहर हो रह्या सै, तो वो ए रोक सकै सै। तो हमें नू कह दिया, तन मन धन हमें सतगुरु नै दे दिया, दे के दिया। अरे के करेगा सतगुरु, तेरा सारी चीज दे देगा, तन भी तेरा सै, मन भी तेरा सै, धन भी तेरा सै, फिर तू उनकी आज्ञा में बरते जाइए। फिर देख, वो धन तेरा ए सै, मन भी तेरा ए सै, तू उनकी आज्ञा में चाले जाइए। देख, मन तो किमें काम करिए, आच्छे आच्छे काम करवावैगा, मन जिद करवावैगा, नहीं तो मन भैड़े कर्मां कानी ले जेगा। क्यों, काल महाराज का एजेंट यो ए तो सै। यो दूसरा राम सै, कदे न्यू सोच दे, मन नै कोई काबू कर ले, सब क्यांए नै काबू कर लेगे, हवा नै काबू कर लेगे, सब क्यांए नै कर लोगे, मगर मन काबू नहीं आवैगा, मन बदल देगा। सतगुरु बदलण का तरीका बतावैगा। जिस तरह नाली में पाणी आवै सै, एक पासै तै रोकेगा तो पाणी कुकर डटैगा, तो दूसरा नाका खोल देगा सतगुरु। इस तरह ही यो मन का विचार बदल जेंगे, तेरे विचार आच्छे बण जेंगे। एक तो अच्छी निकार सोच सै, हमारे साबत दिन दूसरियां की सोचांगे, एक हमें साबत दिन सत्संग की सोचांगे। वो महात्मा नू कहा था, सतगुरु नू कहा था, सतगुरु नू कहा था, या चालण लाग जेगी, तेरी सोच बदल गई। अरे इंसान, तेरी सोच बदल जेगी नी, जिब तन्नै इस मन का थोड़ा सा पता लागण लागेगा, तन्नै सतगुरु के दर्शनां का भी पता लागण लागेगा। जिस तरह फसल में पाणी लगा दिया नी, इस तरह तेरे में पाणी लागण लाग जेगा। दर्शन करेगा ज्यों ए सतगुरु के, अर जिब तन्नै पता लागेगा, इब तेरी अवस्था के थी, सतगुरु के दर्शन करके आसा अवस्था के सै। नहीं तो दर्शनां का कोई फायदा ही नहीं हुआ, तो फिर क्यों जावां सां हमें ओड़ै दर्शन करने? उसे तरह हमें करदे रहे तो फिर के फायदा होया? नहीं, दर्शनां का फायदा होगा, चाहे तम किमें भी ना करियो। ऐसे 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 करदे करदे जितने दर्शन करोगे, इतने मन प्रसन्न होगा। मन की आदत हो, दर्शन ए तो पंडा छुटवावेंगे। नहीं, कोई भी आप तो महात्मा ना तो आते ही मण्या कोई है। वो टेम थी, हाड में प्राण होया करदे, मनमुखी भक्ति थी, फिर भी वो गिर गए। क्यों गिर गए? उननै कोई बताणिया कोन था। तेरे पर ब्याधि पड़ेगी, तेरे पर ब्याधि पड़ेगी नी, उससे पहले सतगुरु समझा देगा कि देखिए, तेरा वहाँ आगे ही वो खड़ा होगा। फिर देखिए, कदे उसमें पड़ जे, तो तन्नै बताण आला मिल गया, तो तू बच जेगा उसमें। क्यों? तू सोचेगा, ऐसे ऐसे बड़ना तो पड़ेगा उस खड्डा में, बड़ेगा ऐसे ऐसे, फिर तू जोर लागेगा। जोर क्यूकर लागेगा? मैं जी दुख पावैगा, मेरे गेल्यां या क्यों बणी, मेरे गेल्यां या क्यों बणी, करदा करदा फिर उस खड्डा में तै तू एक दो बारी जावैगा, दर्शन करण जावैगा, भाई दाता, यो के होया मेरे गेल्यां? मैं ठीक चालण आ रह्या, फिर भी मन्नै तंग पाऊँ सूं, क्यों उस खड्डा में जा रह्या सै? फिर उनके दर्शन करेगा तो फिर वो तन्नै उस खड्डे में तै काढ़ देंगे, तन्नै जी दुख पावैगा, फिर तन्नै ज्ञान होगा। ज्ञान यो हो सै, तू पड़ेगा, पड़ेगा तो तेरे चोट लागेगी, चोट लागेगी। जिस तरह बच्चा पैरे चालै सै, कै बारी पड़ै सै, तो इसे तरह यो भक्ति का मार्ग सै, तू पड़ेगा, तेरे चोट लागेगी, जिब तन्नै फिर ज्ञान होगा। सतगुरु नू कहेगा, और लगा ले हाथ, और लगा ले, तू घर क्यां कानी चालणा चाहवैगा, घर के तेरा कह्या मान्नै कोनी। हैं, फिर नू सोचेगा, अरे तू तो ऊँ इनकै गेल्यां पड़ रह्या सै। फिर तन्नै बेरा पटेगा, तेरी इतनी भी कही कोनी करनी है। क्यों करां भी कोनी, करण कोन देनी, सतगुरु बड़ रह्या सै उनमें भी, तेरे में भी। जै अगर उनकी कही कर देंगे तो तैं तो उन्हें कानी चालण लाग जेगा, सतगुरु कानी नहीं चालेगा। सतगुरु पहली भाई बंध कुटुंब परिवार तै तुड़वावैगा, फिर रिश्तेदार तै तुड़वावैगा, फिर गांव के प्रेमियां तै, भाइयां तै, इन सत्संगियां तै भी तुड़वावैगा। कदे न्यू सोच दे, मेरा सै कोई भी कोनी, तेरा स्पेशल एक सतगुरु सै, उनके ऊपर तू धर ले, विश्वास कर ले, तेरी नाव डूबण कोन देंगे, नी सारी डबोणा चाहवैंगे। यो संसार आए डबोण की खातर सै, यो माया रूपी संसार बसा राख्या है। कदे न्यू सोच दे हो, इसके में छीदे छीदे लोग सैं, तम इस गाम में के इतने थे के? या बताओ, ये छीदे तो सैं रूह, ये छीदी रूह सैं, हमें उनकी एक अंग सां, हमनै शांति की जरूरत है। शांति उन्हों बिना मिले कोनी, मिलेगी तो उनके सारे जावांगे तो हमने ठंड आओगी। क्यों हमने ठंड नू आओगी? हम एक एक उनके अंग हाँ, उनके धोरे जांदे जावांगे, हमने शांति मिलदी जाओगी। ज्यों शांति मिलेगी, ज्यों विश्वास होंदा जागा तेरे। विश्वास का खेल सै, विश्वास इतना हो जाएगा, फिर तू देश की इनकी परवाह कोनी माने। बेरा सै दो रोटी मिलेगी तने। यो दो रोटी का झगड़ा सै, कदे न्यू सोच दो तीसरी ना आनी, हाथ मुँह मारा सा मिले हाथ कोनी। और करदे करदे देख ले, बेटे पोते धी जमाई, हमें सात पीढ़ी की नीम गाड़ना चाहवा सा। अरे तेरी नीम ऊपर पड़ी सै मूर्ख, कड़े किसकी सोच रह्या सै? बेरा कोनी पल का, भरोसा कोनी, तड़के सै या ना सै, ईब सै तो तड़के कोनी होगा। तू तेरा काम कर, जो भी आ सै आपका कर्म लेके आ सै, तू ठेकेदार ना बने किसे का। सतगुरु ने कह सै, तू करनी करे, करनी करेगा, इसी ए तू काटे जागा। आज हमें फसल बोवांगे, इसी ए काटांगे। तो यो करनी का मार्ग जिदे सै करनी करदा जाएगा, तू बेपरवाह होंदा जाएगा। संसार तेरे पीछे होण लाग जाएगा, तू संसार तै आगे होण लाग जाएगा। इब हमें सां संसार के गलड़ा पास है, संसार ना हमें पकड़ना चाहवा, संसार किसी ने थ्याया है कोनी, आपकी छाया के किसी ने थ्याई सै? तो संसार का, माया का, छाया का यो एक रूप सै। तू रुक जेगा, सतगुरु नु कह सै तू टिक ज्या, टिक जेगा, छाया भी तेरे में आ जाएगी आपे। हैं, तेरा परिवार, तेरा भाई बंद, कुटुंब, कबीला, यो परिवार ही तो बैठा सै, यो सारा आ जाएगा। तेरे ना जान की जरूरत ही कोनी कड़े, तू टिक जा। जिसकी भी रहनी बनी थी, वो संसार तो बाजी उन्हें मारी थी। परिवार तो दुश्मन होया था। मीरा का देख लो, सहजो बाई का देख लो, के हाल बना दीन्या था। तैं फूला की माला कोई कोनी घाले इस संसार में, फूला की माला का सोचिए भी ना। हैं, इसमें तो जै करना सै तो सतगुरु के शरण में लाग्या रह, उनके चरणा में पड़्या रह। एक दिन तो आंदे जांदे तेरे ठोकर लाग भी गई तो मालो माल हो जाएगा। वो खजाने की चाबी दे देंगे तने, वो खजाना सामने कोनी गा, नहीं सारे कंगाल सै। हैं, न्यू कह हमें मालो माल सां, इतने अरब सै मेरे, खरब सै, बड़े बढ़िया पर किले सै, आज देख ल्यो, देख ल्यो, टिकट ले लेके ना लोग देखा सै ओड़े, हैं, गवर्नमेंट के हो रहे सै, वो कड़े गए, बड़े बड़े राजे थे, महाराजे थे, ओए कोनी रे। हमें कौन बाग की मूली सै, इंसान का पट्टी बंध रही सै, फिर या पट्टी जिद बांधी गई थी, यो लिकड़ नहीं जावे। अर सतगुरु उसकी या पट्टी हटावे सै, देख तू आँख खोल के देख, इब न्यू कह दिया, हम सतगुरु ने पिछाण ल्यांगे, कुकर पिछाण ल्यांगे? महाराज जी के, तुलसी साहब भी कह सै, संत की गति गोई, अर तुलसी साहब कह, कोई कह संत मैं चिन्ह्या, तो तुलसी हाथ कान पर दिन्या। यो दादू साहब कह, संत की गति गोई, दादू जाणा ना कोई। हमें उनने कुकर पिछाण ल्यांगे, या बताओ। अरे छटाकी मणा गल कुकर तोल जेगी, उनने तोल नहीं सकते। हमें उनकी नाक में परख करो, हमें उनकी शरण में चले जाओ, उनके चरणा कानी ध्यान रखो। हम उनका ना तो हमें उनने परख सकां, कुकर परखांगे, ये हमारी आंखें कोनी। वो आंख जिसकी खुल गई, वो के परखेगा, के उन आप बरगा बना लेंगे। पारस में, इसमें यो है अंतर सै संत में। पारस तो एक सोना बना देगी और संत आप बरगा बना देगा, उसमें फर्क कोनी छोड़े, क्यों सारा खोट है संत ए काढ़ेगा। उसकी नहीं पता होंदा शिष्य ने मेरे में के औगण सै, के भरया पड़्या सूं। नहीं, औगणा के भरे पड़े सां, हमें गलती करदे जावां सां, फिर गलती ने नू ना सोचो मैं कोनी करी। ना दाता, मैं गुनाहगार सूं, मैं थारा औगणगारा सूं, सारी कमी काढ़ के मैं नीचा का नीच सूं, फिर भी हमें सां तो थारी शरण में। फिर भी वो दातार सै, वो दया कर देंगे। अर संसार के दया कर देगा? संसार तो डूबण आला सै, हैं, बेरा नी कौन सी गली में ले जेगा। सतगुरु तने एक इसी गली बता देगा, इस गली में चालिए, इसमें बड़ जाइए, देखिए तने दूसरा कोई मिले ही कोनी। क्या नहीं, उस गली में दो नहीं जा सकते, एक के जागा। जिस तरह म्यान में एक की तलवार आओगी, तो कहा नहीं आप प्यारी, जिद में सतगुरु उस गली में जिद पाओगा। उस गली का हमने बेरा तो कोनी, वा सतगुरु खोलेगा। अर नहीं तो भाई गली सारी चारों खुली पड़ी सै, कोसी में जा सै, हैं? तेरी गली तो खुली पड़ी सै, जागा कड़ै तू? ये बंद करेगा अर फेर इसी गली खोलेगा। शील, संतोष, विवेक, विचार ये आ जाएंगे तेरे में। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार सै ये भाग जाएंगे, भाग के जाएंगे, इनका रूप बदल जाएगा। सारा ही सौदा नुक का नो रहेगा, हैं, और फिर बदल जाएगा। बदलने का नाम भक्ति सै। जो भी आया था संसार में, वो बदले तो थे। हमन भी कहे न, मन बदल जा रहा, हो जाएगा बेड़ा पार। जो भी आया था संसार में, मन उनका बदल दिन्या था। मन नहीं बदलेंगे, मन की बाण नहीं बदली गई, तो फिर हमें के करया, के ना करया? नू कह दिया, सुमरण, ध्यान, समाधि लगा लिया, के लगा लिया? समाधि लागी, तेरा सब किमें लाग गया। सतगुरु पर विश्वास, भरोसा करके ना तू पल 2 मिनट, 2-4 मिनट बैठ जाएगा ना, वो तेरे पूरे हो जाएंगे। क्यों मन न डाट के न बैठेगा, 2-4 मिनट मन न डट भी गा नहीं, जित तन बेरा पड़ेगा मन का, मन के चीज सै नहीं। मन इसा सै, हाथी न भी काबू इंसान करया सै, मन के कारण तो करया सै। इसमें पावर सै, बुद्धि सै, सारी चीज सै। इंसान एक छोटी पृथ्वी सै, इसमें देख, पृथ्वी में सारी चीज सै। गंदे नाले भी इसमें सै, दरिया भी इसमें सै, पहाड़ भी इसमें सै, बन भी इसमें सै। तो इसे तरह इंसान में सारी चीज सै। क्यों, इसके में या एक छोटी पृथ्वी सै, जो आया था आप कानी वो मुंह करया था, इस पृथ्वी में के चीज कोनी दिया, देख लो। दोनों ना सोचो, हमन मिले कोनी गा, मिलेगा तो तेरे अंदर में मिलेगा। इस तरह दूध में घी सै, उसकी कितना कितना करना पड़े सै। देख, ताता करोगे, हैं, जिद जमाओगे, फिर रड़कोगे, जिद भी टिंडी का लिकड़ेगा, फिर उसकी ताव तपाओगे, जिद जाके न पारस बरगा वो लिकड़ेगा घी। तो इंसान सब किमें तेरे अंदर में सै, तो प्रयास तो करनी पड़ेगी। न्यू सोचो हमें संसार का भी आनंद ले जावां, और यो भी न्यू परमात्मा का बाहर कोनी पड़्या, बाहर पड़्या सै। विश्वास भरोसा करके न तार दूर कोई नहीं। सतगुरु या विधि बताओ सै, या विधि उन जुगा में कोन थी। कलजुग केवल नाम धारा, सुमर सुमर नर होगे पारा। जिसने भी नाम का आधार मिल गया नी, उनका बेड़ा पार सै, उनकी नाव डूबे नहीं गी। आखिरी न तो करनी करवा के ले जाएंगे, आपकी ताकत ते ले जाएंगे। क्यों, इंसान में तो मन करे कोनी होवे, फिर करनी तो करवाओगे, वो करवा लेंगे, किस पर कोनी करवाई। तो हमें नहीं इसी बात कोनी, इंजन पूरा मिल रहा सै और डिब्बे से हमें उन कसे जुड़िया रहना सै। डिब्बा जब टेढ़ा हो गया नहीं तो भाई बेरा नहीं कड़े गोता खांदा जाएगा, इंजन ने तो धुर जाना सै। तो सतगुरु हमने वो तकड़ा इंजन मजबूत क्यों मिल्या? म्हारे कोई शुभ कर्म कर्योड़े थे जिद मिल्या, नहीं सतगुरु पूरा नहीं मिलेगा। पूरा सतगुरु मिल जेगा नहीं, उसकी करना कराना कुछ भी कोनी होंदा। सतगुरु मिलिया तो लेखा निमड़िया क्यों कह दिया? पूरा शब्द भेदी सतगुरु जिसने मिल जेगा तो शब्द का भेद देगा हमने। नहीं, शब्द का भेद पावे नहीं, कोनी कोई टेकी पाओगा, कोई भेखी पाओगा, कोई किमे करदा पाओगा। ये कोनी साधुआ के काम सै। संता का काम सील में समायोड़ा हो सै, और सील रहे तने मनाए देंगे, उनमें वा पावर सै, तो हमन वा पावर वो दे सके सै, संसार के देगा? संसार में रह जाइए, किसे ने तू तेरा भेद ना दिए, आपका भेद दे के न तो माटी कुटवानी हो सै, दूसरे ने घर का भेद नहीं देवे। अगर शांति ते जीना तो दूसरा किमे कवे, उसकी बड़ाई करे सै, नू सोच ले तन्ने डोबे सै यो। वो बड़ाई तेरी करे क्यों सै? किमे न किमे इसकी खेल करेगा नहीं। कोई तेने आपने बेरा सै तू किसा क सै। महाराज जी काले तो बताओ थे, हमें दूसरे बड़ाइया में खुश जावां सां। बड़ाई ना चाहो, बड़ाई करेगा तो सतगुरु करेगा, वा म्हारी बड़ाई सै। क्यों बड़ाई आले काम करांगे, जिद बड़ाई काम देगी। हमें काम तो के करां ना, बड़ाई कुकर करे सै वो तेरी? बड़ाई करे ठेक्या में जाण आले की बड़ाई करे, और गंदे काम करण आली बड़ाई कर सके सै, नहीं तो हमें सत्संग में जाण आली बड़ाई कोई कोनी करे। नू कोनी कहूँ कोई तुम सत्संग में भी जे नू कहें, के मिलेगा सत्संग में? नू बता, इननै के पाओगा उड़ै? या कहेंगे, क्यों जगत भगत का बैर सै। तो सतगुरु नू कह सै, इन कानी तै मुंह मोड़ के नै, अर तेरा काम करिए, तेरे काम यो आओगा। जुगा जुगा करया था, जिद हारया थारा काम यो। जो करया था, कदे नू सोच दे, हमें कोनी करया। बेरा नी कितने जुग बीत गया मनै, इस जन्म लेंदे लेंदे हमनै सतगुरु शरण भी मिली सै, नी पूरा सतगुरु मिला ही कोनी। तो भाई दे 2-4 मिनट बुलवावै सै तो सतगुरु बुलवा दे सै। ये 20 तारीख का तो अपना सत्संग सै, 21 का महाराज जी का सै ऐतवार का, अगला सत्संग ऐतवार का महाराज जी का धनोद में होगा, अब ध्यान ही कोनी हो इसके। तो सब नै राधा स्वामी प्रसाद ले ल्यो, हैं।